संगवारी मन ला राम राम। अरे भाई, घर म सोफा सेट हे, टीवी के सेट हे, कई ठो गहना के सेट हे, रजाइयों के सेट हे, अब तो कथरी नंदा गे, हैं? आनी बानी के कमीज के, कुर्ता के, पैंट के सेट हे, अब तो पछत्थी नंदा गे। अउ भारी भारी टोपी के सेट हे, अब तो खुमरी नंदा गे। अउ जूता के तो अरे कतका कन सेट पड़े हुए हे गा, हैं? पनही नंदा गे, अब तो उखरा पर कोनो रेंगे नहीं भाई। पर कतका, अरे वो गाड़ी, ये गाड़ी, अरे दादा रे, कार, बाइक, वो अमका ढमका, ये नौकर, वो नौकर, एक, अरे चार कमरा नहीं, 10 कमरा, 20 कमरा, फिर स्विमिंग पूल अउ बगीचा। अरे बापा, कितना पूंजी, कितना पूंजी। बड़ बड़ सुजान हे संगी, भारी पूंजी कमाए हे, तोर तो लाइफ सेट हो गए हे। कहाँ गुरुजी, लाइफ सेट कहाँ होए हे, पूरा लाइफ अपसेट हे, दिन भर अपसेट, दिमाग म पूरा गरम हो गए हे। दिमाग म मैं का बताऊं, खाए अन्न लगत नहीं हे, ये बीमारी होगे, वो बीमारी होगे, नींद नहीं आवय, नींद के गोली मार खवाई करत हन। अउ भई के रात होथे तहाँ अइसे गिलास ल ढरकात हन, तब होश नहीं परत हे। अउ वो डॉक्टर ह हमार पाछू पलत हे एक झन ह, पूरा जिंदगी अपसेट होगे। आय बाबा, मैं तो देखत रहेंव अतका भारी पूंजी हे, त तोर तो लाइफ सेट होगे कहिके। अउ संगवारी तैं का कथस गा कि लाइफ अपसेट हे करके? हाँ, भारी अपसेट हे। हाँ, त ये अपसेट काहे होइस संगवारी? जानथस एकर कारण गा? एकर एकेच कारण हे कि तोर लाइफ म विचार के वायरस घुस गए हे। हाँ, अउ ये जेन वायरस हे ना, कोविड बरोबर, वो विचार तोको लगथे अहिच असली तोर विचार हे, पर वो आय बहुरुपिया। हाँ, वो जेन असली पहरेदार रहिस हे विवेक, असली जेन पहरेदार रहिस हे चिंतन, असली जेन पहरेदार रहिस हे परमार्थ, असली जेन पहरेदार रहिस हे नैतिकता, असली जेन पहरेदार रहिस हे मानवता, असली जेन पहरेदार रहिस हे धर्म कर्म, असली जेन पहरेदार रहिस हे कि शुचिता, असली जेन पहरेदार रहिस हे कि शुभता, है ना? तो अब शुभ रहे कि अशुभ रहे गा, पूंजी ल चाही, हैं? लाभ, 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 लाभ। पैसा हे तो सब हे, पैसा हे तो सब हे, पैसा में सब होथे, पैसा में सब खरीद मिलथे। हम पैसा वाला हन, हम पैसा वाला अइसे कर दब, हम पैसा वाला हन तो अइसे कर दब, पैसा में बिसा लेबो, पैसा में वो बिसा लेबो, अइसे कर लब, वइसे कर लब, कहिके तो बड़ इतराय संगवारी हे। अब लाइफ अपसेट हे, अब पागल होत हस, रात दिन नींद नहीं आथे, कुढ़न हे, डर ला अमाए हुए हे, भयभीत हस। अब कोई छिटकारा तो नहीं हे, अब तोरे से समय आथे। हाँ, तोरे लइका तोही ल डहत हे, तोरे बीबी तोही ल डहत हे, तोरे लुगाई तोही ल डहत हे, तोरे नौकर के डर के तोही डरात हस। बॉडीगार्ड रखे से का होथे यहाँ चार झन? हाँ, अब समझ गए, ये जो विचार के वायरस तोर जिंदगी में घुस गए, नैतिकता ल खतम कर दे, मानवता ल खतम कर दे, सोच ल खतम कर दे, सुघर विचार ल खतम कर दे, चिंतन ल खतम कर दे, सद्गुण ल खतम कर दे। सब तो खतम हो गए गा, बाँच का गए हे? बाँच गए वायरस। तो वायरस बाँच गए, तो वायरस जब घुस जाथे जीवन में, तो का तबाही होथे देखथस ना? तो अब वो शरीर का वो आ रहिस हे गा कोविड, त आदमी डर के मारे मरत रहिस हे, जब कोविड होए नहीं पात रहिस हे, थोड़कन आवय सर्दी बुखार, आदमी डर के मारे मर जाए। अब ये जीवन के भीतरी में जेन तोर वायरस घुस गए हे, जेन तोर जीवन ल तबाह करत हे, ओला तो देख संगी, ओला देख। तो संगवारी हो, अपन दिमाग के अंदर में जेन तुंहर वायरस घुसे हुए, जेन तुंहर लाइफ ल अपसेट करत हे, तो लाइफ ल सेट करे के एकेच तरीका हे कि अपन जीवन के डिफॉल्ट सेटिंग में जा, और वो डिफॉल्ट सेटिंग से वो वायरस का वहां से हटा दे, और डस्टबिन में मत रखे रहो, ओला खदेड़े दे, ओला का खदेड़ दे, ओला कोला में जाके निकासी दे दे। कोला माने का होथे गा? पिछवाड़ा गा। हाँ, अरे जतका हमार घर अंगना में तो चार आदमी ल देखाथन गा, तो पेड़ लगा लेहन, पौधा लगा लेहन, सुग्घर चकाचक लीप लेहन, बहार लेहन, तो ये जिन जिंदगी के जिन देखाए के जिन अंगना हे, है ना, ये मत देखाव न भाई, त बड़ा खूबसूरत हे, बहुत सुंदर हे, तोर विचार बड़ा अच्छा हे, सब अच्छा हे, मत बता भैया अपन पोल लगा, त लाग आदमी हाँसही, त तोर बेइज्जती हो जाहय, और त तोर मुंह छिपाए के जगह नहीं रह जाहय, त ते एकेच काम कर, अपन कोला में निकासी दे दे अपन वायरस ला। का निकासी गा? कैसे निकासी देहंव भाई? अरे भैया, ये तो बड़ा आसान हे गा निकासी देना गा। कैसे? एक ठो खोली मा बंद हो जा, छोटकन खोली ले ले, साफ सुथरा रख ले। अब बैठ जा एक जगह म गा, बढ़िया से दीवाल के तीर म बैठ जा। अब अंधियार कर ले भाई, पूरा अपन खोली ला घुप अंधेरा। अउ उहाँ ना कुछुच मत रखबे, मोबाइल मत रखबे, टीवी मत रखबे, पानी भर रख लेबे पिए बर, एक ठो पतला कपड़ा रख लेबे दसाए बर, मन लगे तो सुते बर गा। हाँ, अब बचत दुनियादारी से हट जा। ओकर बाद का करबे, अपन ना सांस ला ठीक कर ले। ये जेन सांस चलथे ना, एला देख तो कैसे कैसे चलथे, का होथे, कैसे होथे। और जब तैं ना 24 दिन तक के ना सिर्फ आँखी बंद करके अपन सांस के ऊपर ध्यान देबे कि कौन सांस कब चलत हे, कौन सांस का होथे, और सांस का नियंत्रण करे सीख गए, अपन मन मुताबिक सांस ला करे सीख गए, तो सांस और मन के भारी गहरा संबंध। तो जैसे जैसे तोर मन ठीक हो जाए, वैसने वैसने तोर सांस के गति भी ठीक हो जाए। और जैसे जैसे तोर सांस ह, स्वर ह ठीक होहय, तो तोर जीवन के जेन सात स्वर हे, वहू ठीक हो जाए। सब सा रे ग म प सब ठीक होके तो जीवन के संगीत बजे लागी संगी। तहाँ पे जिंदगी में ना पूरा सेट ही सेट, पूरा सेट, हाँ, डिफॉल्ट सेटिंग में डाल दे अपन जिंदगी के सरगम ला। हाँ, सात सुर का बजे दे अपन जिंदगी में। तो एके सुर के लेके मत दौड़ भाई, पैसे पैसे पैसा धर के मत दौड़। अरे, तप हे, जप हे, नैतिक कर्म हे, मानवता के कर्म हे, और कल्याण के कार्य हे। खुद के समय निकाल, घर बर समय निकाल, पड़ोसी बर समय निकाल। अरे, ये सात स्वर का ना, जिंदगी के सारा स्वर का बजे दे गा सरगम ला, तब तो गीत में मजा हे रे भाई, जीवन के गीत ह गा। और वीणा के तार ठीक से कसा रही, तो कर्म से वीणा के तार का कसे रहिबे, तब तो भी स्वर निकलही गा। हाँ, तो का करना है संगवारी, बड़ा सरल रास्ता है। देखा, बताथंव नमूना। आप आँखी ल बंद कर लेहा, है ना? अब आँखी ल बंद करे के बाद आपका जतका कन सांस लेवत बनत हे, ऐसे नाक ला पकड़ ले गा, जेकर तोर ओतका टाइम देख ले भाई, तोर कोन नाक खुल्ला हे, ऐसे करके, है ना? यदि जेवनी नाक बंद हे, डेरी नाक खुल्ला हे, तो वही समय ना अपन ध्यान ला करबे। काहे? ये जेवनी नाक ना सूर्य नाड़ी हे, ये सूर्य स्वर चलथे एमा, अउ पूरा जिंदगी ले ना गर्मी से भर देथे। अउ क्रोध आ गे, आवेश आ गे, गुस्सा आ गे, अपने ऊपर कुछ बात आ गे, ग्लानि हो गे, पश्चाताप हो गे, तो फिर निकासी ठीक से नहीं होहय। हाँ, तो का करिहा, अपन डेरी नाक के चले के प्रतीक्षा करिहा। देखा, ये खुल गे अब नाक, है ना? अब ये खुल गे ना, तो पूरा जतका सांस ले सकथस, ओला पूरा धीरे धीरे करके पूरा भरिच ले। जब इसे पूरा भरा गे, पेट में गए, पूरा पेट तन तन हो गे, तो दोनों नाक ला बंद कर ले। अब मुंह का ऐसे करके उहू ला कुप्पा कर ले। और नाक बंद, ये, और जब ना बक्कासी लग जाए, बबरे, सांस तो अब निकलने चाहत हे, बाहर होने चाहत हे, बाहर, तब फिर वही नाक ला ना फिर छोड़ दे। अब पूरा निकले दे सांस ला। अब पूरा निकल के पेट चपक गे एकदम, अरे पेट पिरा लगे दादा, भारी अंदर अउ दबा दे पेट ला। अब ओकर बाद नाक ला फेर बंद कर दे, अब पेट ला नॉर्मल कर दे। अब जतका टाइम तक तोका सांस लेहत बनत हे, अंदर रखत रख। एला का करना हे, 10 पइत एती करबे ओइसने हे, और 10 पइत तहाँ ए नाक ले करबे ओइसने हे, 20 पइत हो गे ना। हाँ, अब चार पइत का करबे, चार पइत न गा दोनों नाक से सांस ला खींचबे और दोनों नाक ले छोड़बे। कैसे? देखा, ऐसे बतात हन। जब तक पेट न भरे के क्षमता हे, चुपचाप बैठे बैठे देखत रह, ओकर बाद तहाँ दोनों नाक ला फिर छोड़ दे, अब फिर पूरा पेट ला खाली कर ले। अब जब तक रह सकत हस, रह संगी। और जब अकबकासी लग जाए, तो फिर दोनों नाक ले खींच, तो 24 बार, है ना, 10 पइत ए नाक से, 10 पइत ए नाक से और चार पइत दोनों नाक से। अब आंख ला बंद करके बैठे रहो। और ओकर बाद जब अतका कर लेबे ना, तो चुपचाप मन ला, आंखी ला बंद करके ओम बोलबे, तो माथा कान अंदर का झंकृत होए देबे, तरंग होए देबे, और वही ले देखबे, वो ओम का देखे के कोशिश करबे, कैसे तरंग होथे तेला। बस अतकेच करना तो करना हे। देखा, दोनों हाथ गोदी में, गहरी सांस, फिर सामान्य सांस, फिर एक बार ओम। ओम। संगवारी हो, अइसने ओम के ना पांच पइत कहना है। अतका यदि रोज सुबह सुबह कर लेहा, अउ एक पइत संझो को समय निकाल के कर लेहा, तो सुबह तो भाई एक पइत ना 10 दूनी 20 अउ 4, 24 पइत तो करना ही है, अउ पांच पइत ओम ला करना है। रात में का करिहा, दू पइत एक नाक से कर ले, दू पइत एक नाक से कर ले, अउ एक पइत एक नाक से कर ले गा, तो दो दो चार, अउ एक पांच हो गए, पांच प्राणायाम, है ना। अउ एक पइत ओम के नाद करके चुपचाप सुत जा। पूरा लात तान के सुत जा, चिंता फिकिर छोड़ के सुत जा। जिंदगी मा जेन भी खदबद होथे होए दे, अउ ओकर बाद तहाँ एकदम जिंदगी देखे त फरिया जाय, अउ जरी भी ठीक हो जाय, अउ लाइफ के जेन बिगड़ गए हे जेन सेटिंग ह, अरे वहू सेट हो जाय गा। पूरा हमर कंट्रोल पैनल पूरा ठीक हो जाय, हमर जीवन के पूरा कंप्यूटर नया बूटिंग हो जाय। अब एकदम फ्रेश होके धड़धड़ूहन चले लागही। अरे 4G, 5G क्या, 10G से भी ज्यादा स्पीड में आपके दिमाग में बात आहे, चिंतन आहे, मनन आहे, सोच आहे, विचार आहे, काम करे के क्षमता होहे, है ना? तो ये जो हमन प्राणायाम करबो ना, वही हर तो निकासी हे गा। हाँ, वही एक कोला कथे कि निकासी हे। काहे? मन के भीतरी जब खदबदाहे ना, तो जीवन भर में जतका छी थू के काम करे हे, जतका जहरीला कांटा बोए हे, जतका तोर भीतरी में माने डोमी सांप बैठे हे, जतका तोर भीतरी में माने कड़हा कोचरा तक काम करे हे, जतका तो जिंदगी में माने घिन सिन काम करे हे, वो सब ह दिखही गा, अउ बाहर निकलही गा। हाँ, दिखही, बाहर निकलही, रोकबे मत ओला, पकड़बे मत ओला। अउ वो जेन प्राणायाम करबे, ततका टाइम जेन होत रही, होए देबे। हाँ, वो सब बाहर निकल जाय। बाहर निकल गे, अब तो हो गे खाली जीवन गा। अब जब खोली खाली हो गे, तब ओमा नवा अच्छा चीज ला भर ले भाई। अब पुराना चीज के रफा दफा हो गे, अब ओमा नवा चीज भर ले। अब तैं कहिबे, एक पइत सब तो सब खाली हो गे गा, अब मैं दूसरिया फेर वही गंदगी ला भर लेत हव, त तोर मन रे भाई, तोर जीवन हे, तोर शरीर हे, तोर टाइम हे, तोर वैल्यू हे, तोर दिमाग हे, तोर विचार हे, तोर आँखी हे, तोर नाक हे, तोर कान हे, मोर कुछुच नो हे संगवारी। त दूसरइया भरबे गंदगी ला, त दूसरइया भर ले भाई, फेर बन जा घुरवा, मोला काय करना हे। लेकिन एक अवसर तोके जिंदगी में ये मिल जाय कि अपन पुराना जिंदगी गंदगी ला साफ कर दिही, कोला कती फेंक दिही, अउ ओमा फिर झाड़ बुहार के हम बढ़िया नवा चीज ला कर लेही। तो तय आप ला करना हे संगी कि जिंदगी के जेन अपसेट चल रहे हे, ओला डिफॉल्ट सेटिंग में करना हे कि फिर वइसने हे गंदगी वाला ला रिसाइकिल बिन से वापस ले आना हे, ओला तो वापस ले करना हे, है ना? हम फिर मिलबो, देखिहा तो कल करके ये छोटकन निकासी निकाल के देखिहा। अब चौबीसे घंटा में दिख जाय संगवारी, दूसरे दिन तो पता चल जाय। हाँ, पर करके देखबे बड़े ईमानदारी से। तो संगवारी हमन फेर मिलबो, तो जिंदगी के कुछ छोटे मोटे इसने गोठ बात के लेके आबो। तब तक के लिए राम राम।